से चुआता। अरे भैया भंसरी वाला वाह बहुत अच्छा का बात बा कि होली में चोली से चुआता दूध। ए भैया काम करो तो पटा के भौजी के दूध पी लो। हाल बा भाई, तो आज हम फिर से बात करे बनी भोजपुरी गाना के वो होली में। तो वीडियो बना के बस एक ही मकसद बा, आज आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो बिना कोनो लाना लहसुन के आज के वीडियो स्टार्ट करता हूँ। भतारे के कैसे खेलब होली हो। अच्छा, बिना भतार के कैसे खेलम होली हो। अरे भौजी हमनी काला बानी सन भतार नहीं खे देवर ता बानू, देवर के साथ होली खेला अब मजा ला ना लेबू तो झाट छिलवा भारत जुबान हमर चर चर चोली हो। जी भंसरी वाली वाह, भारत जुबान हमर चर चर चोली हो। सुन तारा भाई लोग गदर के भौजी बात कहती है यार कि भौजी के चोली चर चर फाटा तार बहन जो भौजी पटा के पेलम सनु झाट पर मुतबू। बिना भतारे के कैसे खेलब होली हो। भौजी अभी तार से कहनी है कि तार भतार नहीं खे, लेकिन हमनी बानी सन भतार के जगह बनू देवर बड़ी काम आवेला। तो देवर से होली खेलला, अगर देवर से दिक्कत बा तो हम बोलिया टोलिया बहुत कोनो बात तो होली खेला। एक भतार नहीं खे देवर बहुते मिल जाई पटक के रंगे खातिर। भारत जुबान हमर चर चर चोली हो। भौजी तार चर चर चोली फाटे चाहे झाट फाटे ओ से हमरा कुछ ले देवे के नहीं के। जैसे कहत बारे नु कि नइखे भतार केकरा से खेलम होली हो आ चर चर फाटता चोली हो। तार सुनला के बाद में तार जवानी नु बड़ी तूफान मारता। त भतार के आज छोड़ आ देवर से आस लगा के आ देवर से जितना मन के उतना मरवा ले आ मन के श्रद्धा पूरा कर ले। नइखे देवन मोरे घर गइले बाटे सह। अच्छा ई बात बा कि तहार देवर घर नहीं के उ शहर चल गइल बा। अरे भौजी कहता नहीं कि भौजी काहे इतना टेंशन में बिया। ए भौजी तो काम ना कर, तोर देवर नहीं खेनू आस पड़ोस में देवर तो होबे करी तो ओकनी के छोड़ सर सके हमरा के बुला ले चाहे हमरा केवन मन के बुला ले। वो इतना अच्छा से रंगे लागनू कि जब झाट करे बनू वो लाल कर देवेला। भीतर के अंग पगला हाइल बा। अरे भौजी भंसरी वाली वाह बहुत अच्छा का गदब के बात कहती है भौजी कि भीतर के अंग पगलाइल बा। अब तो नहीं समझ सकता भाई लोग भीतर के अंग कौन है आ केकरा ला कौन पगलाइल बा। अरे भौजी सोच काहे ना कहते हमरा होली में नु बड़ी मन करता पेलवाए के आ कोनो भता यार होले नहीं कि हम केकरा से पेलवाई तो हमरा के बुला ना ले हम पटा के चाट लेम। पखी हो भता दे नहीं आइल बा। का कहतारू कि होली में भतार ना आइल बा। अरे भौजी भंसरी वाली ऐसा नहीं बात बा का रे सच बा ता भतार होली में नहीं आयल। अरे भौजी तो पता कौन ना कौन तो दिक्कत भइल होई। ए भौजी एगो काम ना कर, जब तो भतार नहीं आयल तो बताओ तो का हो गइल बा। होली में सामान ना रंग आइल बा। तारा बहनी के पटा के गाँव रंग वाह बहुत अच्छा कि होली में सामान ना रंग आइल बा। देख लो भाई लोग सबके टेंशन बा आ भौजी के सामाने के पड़ल बा कि भौजी के सामान ना रंगल बा। अरे भौजी वैसे न कहतानी कि हमरा के चाहे कैमरा मैन के बोला ले कि रंगवा लिए तो तू बहन से बैठेगा रंग बोलाते नहीं कि आना कुछ करत दिया। हम तो कहती तार बहन से भौजी नु पटा के तनी चाटे लिए दिए। सखी हो भता दे नहीं आइल बा। भौजी हम मानता नहीं कि तारा भतार नहीं आयल आ तो भता नु बुढ़ छुछुनर बा ओ सारा होली में ना रख। हम तो कहते नहीं भौजी अगर हमार शादी होई नु तो अपना मेरा तो हम तो होली में मतलब हर पर्व में ना हम मेरा खुश रखम। लेकिन तो भतार कहता कि होली में नहीं आयल पक्का सारा चक्कर बहु सारा होली में नहीं आयल। अगर तो भतार के जगह पर हम केमा में तो कसम से कहते नहीं सारा सब पैसा छोड़ के आप तोरा के नु झाट रंग आई। होली में सामान ना रंग आइल बा। एगो काम कर भौजी सुन ले, जब तो सामान नहीं रंगा नु तो तू खोल के रेडी रख ना भोली भाई बोल। हाँ तू खोल के रेडी रख हम आ भोली आवत नहीं सुन आ दोनों बात सामान के रंग समझ ले। आ रंगला के बाद में हम पटक के तनी झाँट देगा छील दे तोड़ की उजर हो जाए कि तो जब भतार जब भी आए नु तो भतार खुश हो यार देखला के बाद में ओकर मन गद गद हो जाए। तब बस भाई लोगन आज के वीडियो यही पहले वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट और चैनल सब्सक्राइब कर दो। आप वीडियो बना के बस एक ही मकसद बा आप सबको दिल से हंसाने के लिए ना किसी को दिल को ठेस देने के लिए। तो वीडियो देखने के बाद में भूल जाऊँगा।